जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नी? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, आज हरे माँ के बर्थडे, हमर माँ के बर्थडे हरे आज। त हमन आज ओकर बर्थडे मनाने वाला हन, सेलिब्रेट करने वाला हन। ज़्यादा कुछ नहीं, इसने छोटे से सेलिब्रेशन करबो ओकर बर्थडे के। त बने रहू मोर वीडियो में, बर्थडे सेलिब्रेशन आप मन ला देखे बर मिलही। छोटे से इसने केक कटिंग करबो अउ माँ के बर्थडे मनाबो संगवारी हो। त चलो आपो मन हा बर्थडे में शामिल होहू माँ के। चलो चलथन नीचे बर्थडे मनाए बर। मैं नीचे आ गया हवं संगवारी हो, अउ अब बर्थडे मनाबो हमन हा। केक भी आ चुके हे संगवारी हो। त देखो माँ ह एकदम कैसे निहारत हे आईना में, तैयार होवत हे मोर बर्थडे कहिके, कई खुश। एदे तैयार हो गए अपन बर्थडे मनाए बर। त ए देखो माँ ह बर्थडे मनाए बर बैठ गए हवे, अउ पापा भी रेडी हो गए हे। ओ झन ह ट्राइपॉड में कैमरा सेट करत हे, मोबाइल सेट करत हे, अउ एदे दीदी भी हवे, सब कोई हवन। इसको छोड़ दे दे। एदे भांचा हा अपन नानी गोद में बैठे ही केक काटही। कैसे है? हाथ हिला दे। हेलो। जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। मोर नानी को हैप्पी बर्थडे बोलूंगा। हैप्पी बर्थडे नानी। Thank you Anshu. ऐसे बोलना, ठीक है? चला। देखो, पूरा रेडी हो चुके हैं सब जना बर्थडे मनाए बर। ओदे अब बर्थडे मनाबो, चलो। ऐसे बैठ जाते हैं। ए दादी है, दादी जय जोहार कहि दे वो। जय जोहार। एदे पापा हा, माँ हा, अब एदे पद्मनी हा। अब संगवारी हो, त हमन ह माँ के अभी आरती करत हवन, बर्थडे मनात हन ओकर। त सब कोई हवन, ए देखो, सब कोई पूरा फैमिली, बस मोर जेठ अउ जेठानी नइ हे, काबर कि ओमन यहाँ नइ रहय संगवारी हो। Happy birthday to you, माँ। Happy birthday to you. आरती कर डरेन संगवारी हो, सब कोई ह टीका लगाबो। पापा ह टीका लगा डरिस हवे। अब ए देखो भांचा ह टीका करत हवे अपन नानी के, ओकर बाद दीदी ह टीका लगइस हे, अब दादी ह टीका लगावत हवे संगवारी हो। अब मोर पारी आगे, मैं ह टीका लगात हंव ए जगह। ए देखो भांचा ह भी लगातेच हे अभी तक ले अपन नानी के टीका, ओकर बाद मैं ह टीका लगा डरेंव। अब ए देखो पद्मनी ह लगाही टीका ला। सब कोई एक एक करके कर लेबो, पहली आरती करे हन, ओकर बाद टीका लगाबो। त एदे पद्मनी भी टीका लगा डरिस हवय। अब आगे छोटू भैया हा मोर दे, सब कोई ह टीका लगा डरिस एदे, ओकर बाद टीका करही मोर पति देव हा, आरती लेके टीका लगावत हे। अब सब कोई टीका कर डरेन, अब केक कटिंग होही संगवारी हो। त चलो अब केक कटिंग करथन। बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये नहीं है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. त जन्मदिन के बहुत बहुत बधाई हो माँ ला हमर। ये छोटे बेटा, छोटे। देखो कतना बड़ खवात हे। त केक कटिंग हो चुके हे, अब केक खवाही सबको ला। सबसे पहली ये देखो भांचा केक खवात हे अपन नानी ला। ओ, अब कैमरामैन के बारी हरे। खा, एला बड़े जान खवा न वो, बड़े जान खवा, पूरा खा, पूरा छुआ बस ते कहाथस एकदम। कैसे लागत हे? हैं? ले न बता ना, बता, बता। अच्छा लग रहा है, और कैसा लगेगा? दादी की तरफ से नगद राशि दिए जाथे। त ही दे, अब दादी ह आशीर्वाद देवत हे, अब पापा ह घलो। माँ ला ओकर बर्थडे के गिफ्ट मिलत हे, अब देखो। चल, गाना गा दे, चलो। Happy birthday. Happy birthday, माँ। Thank you. Happy birthday. Happy birthday, माँ। Thank you. Happy birthday, माँ। संगवारी हो, त माँ ह केक कटिंग कर डरिस हे, केक भी खवा डरिस, हमू मन खवा डरेन, अउ बर्थडे विश कर डरेन, अउ गिफ्ट भी मिल गे माँ ला। ओकर बाद फिर से एक एक बार सब कोई ह माँ ला हैप्पी बर्थडे विश करत हन, अउ ओकर से आशीर्वाद लेवत जावत हन। ए देखो सब कोई ह, अब ए दे दीदी बस अब बाँच गे रिहिस, त दीदी ह भी बोल डरिस। भांचा ह जय करत हे अपन नानी के। त हमन ह बर्थडे मना डरेन, केक काट डरेन, अउ खा भी डरेन। ए दे माँ, कैसे लागिस तोर बर्थडे में? बहुत बढ़िया। हाँ, त माँ ला सब कोई हैप्पी बर्थडे बोल दू संगवारी हो। हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे। खुशी मिले या गम, बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे। हंसते हंसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे। खुशी मिले या गम, बदलेंगे ना हम, दुनिया चाहे बदलती रहे। दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना, खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, खुशी का खुमार, क्या कहना। संगवारी हो, आप मन हा वीडियो बर्थडे के देखे हो माँ के, मजा आइस हे आप मन ला भी ओकर बर्थडे में शामिल होए बर मिल गे। त आप मन हा माँ ला हैप्पी बर्थडे विश कर दू संगवारी हो। अउ मोला बहुत बहुत झन मन हा बोलथे बर्थडे विश करे बर, लेकिन मोर से अभी वीडियो काहे मैं हा बाहर गे रहे हो, अउ आज ही आहो संगवारी हो, त मैं हा उहाँ अलग ब्लॉग होत रहिस हे संगवारी हो, मैं हा विश नहीं कर पाए हूँ बहुत सारा झन ला, लेकिन मैं कमेंट में रिप्लाई कर देथों। अगर मैं काकरो भी कमेंट ला देखथों त रिप्लाई कर देथों, काबर कि ब्लॉग में बोल पाहूँ कि नहीं बोल पाहूँ। अउ ब्लॉग ह ऐसे होथे कि आज ब्लॉगिंग करत हूँ त ब्लॉग ह कल पोस्ट होही या परसों होही, त कोई गारंटी नहीं रहे, तेकरे सेती हाँ, कोशिश जरूर करथों कि मैं बर्थडे विश कर सकों, लेकिन अभी काहे मैं हा बाहर गे रहूँ घूमे बर, त वहाँ नहीं हो पाइस हे ये सब चीज, काबर कि पर्सनली टाइम निकाल पड़थे। अउ मैं घूमे बर गे रहूँ वो, त घूमे बर गे रहूँ, त मैं घूमे में बिजी रहूँ, तेकरे सेती मैं हा अभी जतना झन के बर्थडे आइस हे, ब्लॉग में विश नहीं कर पाए हूँ, लेकिन मोला माफी दू। लेकिन ओ सब्बो झन ला भी हैप्पी बर्थडे मोर तरफ से। जे दिन मोर वीडियो ला आप मन देखू, उही दिन हैप्पी बर्थडे ला मान लूहू। मैं हा सबके नाम लेके तो नहीं बोल सकों, संगवारी हो। आप मन ला आज के मोर वीडियो कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त मोला बिदा दो संगवारी हो, अउ मिलबो अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।